चली एगो बेटा पतो आ सास ससुर के कथा सुनावत है खिस्सा। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो गांव में सास ससुर रहे लो, उनकर एगो बेटा एगो पतोह रहे लो। बहुत माने गरीब रहे लो, अपन मजदूरी करे लो तो खाओ लो। तो एक दिन उनकरा घरे एगो आदमी आयल तो केहू पूछल कि तार बूढ़ियो कहाँ गइल बारी। तो पतोहिया कहलक न कि एगो में दूगो करे गइल बारी। तो केगो समझ में ना आयल कि क्या बात कहतिया। तो पूछलक कि तार बूढ़ऊ कहाँ गइल बारन। तो कहलक पतोहिया कि गइल बारन पहाड़ के पानी बांधे। तो तार मर्दा कहाँ बा। आपन दे के बौराए गइल बा। आ तू का करत तारू। तो एगो तो तनी 77 गो पावत तनी। तो आदमी के तो समझ में ना आइल। उ जाके माने अगल बगल में कहन लगे फलनवा के पतोहिया तो बड़ा माने बदमाश बिया, हैसे हैसे बोलतिया। यही करते करते काना फूसी होते होते राजा साहब के कान में पड़ गल कि तो राजा साहब तो बड़ा गुस्सा भइलन। कहलन कि हमरा नगर में रहते हुए आ कौनो माने आदमी अतना अत्याचार करी तो ई तो बहुत गड़बड़ हो जाई। तो राजा साहब अपना पुलिस के भेजलन, सैनिक भेजलन अपन। कहलन कि जा फलनवा के पतोह के बोला लियव। तो अब तो पुलिस आइल तो फेन पतोहिया से पूछलक। अब फेन पतोहिया वो दिन भात बनावत रहे। सबे सुबह के टाइम रहे। अब पतोहिया माने भात बनावत रहे। तो फेन पुलिस आई तो पूछलक कि काल के तू माने का तू कहले बारू कि माने पूरा गांव नगर में हलचल हो गइल बा। अब बारा तू बेतमज बहुत माने तू नाजायज बात बोलत तारू केहू से। तो कहलक हम तो केहू से कुछ नहीं खी बोल ले। तो चल राजा साहब के लगे। तो राजा साहब के लगे गईली। तो राजा साहब फेन पूछलन कि तोहार सास कहाँ गरली ह। तो फेन कहलक पतोहिया कि एगो में दूगो करे गरली ह। तो राजा साहब कहलन कि एकर माने का भइल कि एगो दूगो में करे गरली ह। राजा साहब पहले सुन के खूब खिसियलन। तो फेन पूछलन राजा साहेब कि तार बूढ़ऊ कहाँ गइल बारन, कि तार बूढ़ऊ कहाँ गइल हन। तो पतोहिया कहलक गइल रहलन पहाड़ के पानी बांधे। तो फेन राजा साहब पूछलन कि तार मर्दा कहाँ गइल रहे। तो आपन दे के बौराए। आ तू का करत रहलू। तो एगो टुवत रहनी 77 गो पावत रहनी। तो राजू साहब सुन के तो बड़ा चमुन हो गलन कि का ई कहतिया। फिर राजा साहब कहलन कि ई माने तू बहुत नाजायज बात बोलत तारू, बहुत खराब बोलत तारू। राजा साहब अपना माने तरीका में बहुत डटलन उनकरा के। आ कहलन तो औरत कहल कि हम कुछ गलत नहीं कहत, हम सब बात सही कहत हनी। तो कैसे। तो हमार सास गए रहली दाल दरे। तो एगो में दूगो करे गए रहली। ससुर हमार गए रहनी छान छावे। तो पहाड़ के पानी बांधे गए रहनी। आ मर्द हमार पिए गए रहलन। तो आपन दे के बौराए गए रहलन। आ हम भात बनावत रहनी। तो एगो टोवत रहनी 77 गो पावत रहनी। एगो टोले में तो पूरे बुझा जाई कि पूरा भात सिंझ गइल बा। तो राजा साहब के जब दिमाग में ढुकल कि हाँ तो सारा बात सही बा, राजा साहब खुशी होके फेन औरत के इनाम दे देलन। इनाम देलन। ओकरा बाद ओकरा के अपन घरे सैनिक के हाथे पहुँचौलन। फेन वो दिन से अपन वो सुखी सुखी रहे लगलन सन। गरीबी दूर हो गए। अपन बूढ़ा बूढ़ी आ बेटा पतोह खुशी खुशी रहे लागल। यही जी कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।